हेलो मेरे यूट्यूब फैमिली, नमस्कार, प्रणाम, हर हर महादेव। मैं रूबी कुमारी आप सभी को अपने यूट्यूब चैनल पे स्वागत करती हूँ। जो लोग मेरे चैनल पर नए हो प्लीज़ मेरे चैनल को सब्सक्राइब कर दीजिएगा। आप सभी के बीच में एक गणेश जी की भजन लेकर आई हूँ। आप लोग मेरा पूरा भजन सुनिए। अगर पसंद आए मेरा भजन तो प्लीज़ लाइक एवं शेयर कर दीजिएगा और अपना प्यार आशीर्वाद मुझे बनाते रहिएगा आप लोग। चलिए मैं सुनाती हूँ, आप सभी को सुनिए। सुमिरन करीला तोहार हो गौरी के ललन माँ। सुमिरन करीला तोहार हो गौरी के ललन। गौरी के ललन मारी दी सीधी के सजन माँ। गौरी के ललन मारी दी सीधी के सजन माँ। सुमिरन करीला तोहार हो गौरी के ललन माँ। सुमिरन करीला तोहार हो गौरी के ललन माँ। लाल पियर फूल के आसन लगबली। लाल पियर फूल के आसन लगबली। पान कसैली के नेवता पेठवली। पान कसैली के नेवता पेठवली। पहिले पूजन माँ तोहार हो गौरी के ललन माँ। पहिले पूजन माँ तोहार हो गौरी के ललन माँ। सुमिरन करीला तोहार हो गौरी के ललन माँ। सुमिरन करीला तोहार हो गौरी के ललन माँ। लड्डुअन के हम भोग लगबनी। लड्डुअन के हम भोग लगबली। कंचन थाली आरती उतरली। कंचन थाल में आरती उतरली। सुमिरन करीला तोहार हो गौरी के ललन माँ। सुमिरन करीला तोहार हो गौरी के ललन। गौरी के ललन माँ हो के सजन। गौरी के ललन माँ हो रिधि सीधी के सजन माँ। गौरी के ललन माँ रिधि सीधी के सजन माँ। सुमिरन करीला तोहार हो गौरी के ललन माँ। गौरी के ललन माँ भो बाबा के दुलरवा। गौरी के ललन माँ बाबा के दुलरुआ। सुमिरन करीला तोहार हो गौरी के ललन माँ। सुमिरन करीला तोहार हो गौरी के ललन माँ। आप सभी को मेरा भजन कैसा लगा प्लीज़ कमेंट बॉक्स में बताइएगा। जय श्री गणपति बाबा।